राजा तो के ख़बर आहे त असां हिन तरह जा बादशाह आहियूं। हिते जेको बि जाइज़ नाजाइज़ कमु थींदो आहे उहो असांजी सरपरस्ती में थींदो आहे। आउं तव्हांजी ॻाल्हि सम्झी कोन सघियुसि। छा मतिलबु आहे तव्हांजो? मतिलबु इहो आहे त असां क़दुरु वारा माण्हू आहियूं ऐं दिलेर माण्हू जो क़दुरु करणु असांजे उसूल में शामिल आहे। मां इहो थो चाहियां त तूं असांजे कारोबार में अच, इज़त बि कमाईंदे पैसो बि कमाईंदे। मूंखे पैसे पाई जी का बि ज़रूरत नाहे आलम ख़ान। ऐं हा, मूं इहे सभु कम छॾे ॾिना आहिनि। आलम खान के जवाब ॾियण जो अंजाम जानी थो? आउं तव्हांजी धमकियुनि खां नथो डिॼां। ऐं हा, मूंखे हाणे घणो तंग कयो वियो त हिन जो अंजाम ॾाढो ख़राबु निकिरंदो। तुंहिंजो बंदोबस्तु करणो ई पवंदो। वडेर आलम खान सां गॾु ग़लति कारोबार में कमु करण जे इनकार खां पोइ हिकु ॾींहुं हू जीअं हाज़िरी भरण आया त ज़ालिमनि हुननि खे जुदा करे छॾियो। वडेर आलम खान राजा खे कूड़े केस में पुलिस तां गिरफ़्तार करे छॾियो। राजा खे 5 साल सज़ा ॿुधाई वई ऐं जॾहिं राजा 5 साल क़ैद काटण खां पोइ वापसि आयो राजा के 5 साल कैदम थी विया आहिनि। अलाए कॾहिं आज़ादु थींदो। नंढे हूंदे केॾो न शरारती हो। अची वियो आहियां। इंशाल्लाह सभु कुझु ठीकु थी वेंदो। पुट, मूं बि तोखे औलाद वांगुरु पालियो आहे। हाणे कंहिंसां बि झेड़ो झटो न कजां ऐं पंहिंजी महिनत मज़ूरी करे खाइजां। हाणे आउं तव्हां सां वाइदो थो करियां त कंहिंसां बि झेड़ो झगड़ो न कंदुसि ऐं किथे का सुठी लिखाई पढ़ाई जी नौकरी मिली वई त ज़रूरु कंदुसि। शाबाश पुट। हा, मूं मल वीचारी बि तुंहिंजो पुछंदी आहे। राजा तू? अच्छा हाणे वाइदो कर त मूंखे अकेलो छॾे न वेंदे। आउं तोसां वाइदो थो कयां त हाणे जीअं तूं चवंदीअ तीअं आउं कंदुसि। हाणे तूं वञ। आउं वञां थो, पर हिकिड़ी शर्त ते, सुभाणे मूंसां बाग़ मिलण ज़रूरु ईंदे। ठीकु आहे? हा हा, मां ईंदसि।
अर्ज़ु असांजी बटई कई वञे। असांजो अनु अचो थो पियो आहे कि भला न बटई कराईंदा त पोइ असां सरकार जा कड़क कंदासीं, अदालत ताणी वेंदासीं। जेको आलम खान जी अदालत छॾे कानून जा दरवाज़ा खड़काईंदो, उन सां इहो ई असरु थींदो। हिन जो लाश खणी कुतनि जे हवाले करे छॾियो।